जय महादेव। अब तिही रास्ता बताबे प्रभु। अबे ते फोन लगाए हस, ते बता कोन हरस ते तोर नाम ला। मैं काबर पहली बताहूँ मोर नाम ला? आ, ले। चल रख बे, एक तो दिमाग कैसे टेंशन है। का बात है भाटो, आजकल अब्बड़ टेंशन में रहिथस जी? अरे मैं काला बताऊं यार, मैं बताए तको नहीं सकूं। देख भाटो, मन के बात ला कोनो आदमी नहीं बताबे, त मन के बोझ ह कैसे हल्का होही जी? अरे मोर बात तो ऐसे है यार, तोला अउ बता दूं तो टेंशन बढ़ जाही, तइसना हरे। यार, कस भाटो, मोला अतेक पराया समझ लेते है जी? तोर ससुर के मितान के भतीजा। ऐसे बात है, ले चल तो एक आन जगह में बताहूँ तोला। ले चल। लेडीज पुलिस मारेगा, क्यों मारेगा हमला? हम क्या करे हैं तो हमला मारेगा? अउ सब बने बने भांचा? अब काला बने बने किबे वो मामी। बता, ये देख बने हे। पहली घर वाली रहिस हे, वो मोला कबाड़ी काम करथे कहिके निकल के नहीं रहूं कहिके। अब दूसरा लाने त का होइस, कुछ दिन के बाद में मैं खेत ले आया, त मोर घर वाली रहे तेन ह अपन सहेली जे मरे ल जात रहिस हे, तेन ल लान के खुसरे रहे। त का होगे भाटो, ओकर सहेली हे, मरे ल जात रहिस, तेला बचा के लानिस, वो तो अच्छा बात हे भाटो। अरे वही तो मोर पहली घर वाली हे जी। अब धीरे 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 से ओकरो से फिर से प्यार होगे मोला। अब दोनों झन माँ बनने वाली हे। गोलमाल, गोलमाल, जेती देखव ओती हवय गोलमाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखव ओती हवय गोलमाल। तोर बर दया करे भगवान जी गंगा जी। तीर जुग पीठा सरवरिया हे, मैया बाप लर गंगा ले हे जी गंगा जी। बड़ा दयालु सरवरिया हे, अमर मयारू सरवरिया हे जी गंगा जी। मोर हरिचंद वरदानी हे। ए मन तो चाउर ला धरे नहीं, एक आध 2 रुपया होही दे देगा एला। अच्छा बताथस ओ, 1 रुपया, 2 रुपया में कोन मंगइया मानथे आजकल, बता तो। अच्छा बोलथस। लक्ष्मी मुदरिया देवरा हम लेके मन कौनी पहाड़ जी गंगा। जय हो भाई, बड़े रुपया पे चढ़ा दे भाई, रोजगार के पाछू करके चढ़ा दे भाई। मोला जे ओ दिन के स्कूल के टाइम ह बहुत सुरता आवत हे। अब्बड़ मस्ती चगारी करन, बहुत मजा आवे ना। हाँ, मोला तो अभी तक पढ़ते ना अभी से लगथे रे, भले बार बार फेल होते रहो। इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगा। तुमन ह वो साग कौलत हव तो साग कौलव, जल्दी खाना बनाओ। का एती ओती बात ल करत रहिथव? ये बड़ी अच्छी बात कही आप। तोला काय करना हे? तोर खाए के बेर नहीं पकी त बोलबे ते ह। कोठरी का होइस रे, जो दाऊ टुरी हा स्कूल में सबले सुंदर दिखत रहिस हे, ओकर कहाँ शादी होइस हे? या, ओ हरे, ओ जकला नाम के टूरा नहीं रहय, बिरबिट करिया रहय, 15 दिन ले एके ठन कपड़ा पहिने, एकरे बर तो भागे उठरी हे। त फिर कैसे उठरी हा, ओ टूरा संग में भाग गे, ओला एको कन शरम नहीं लागिस हे? ओकर घर अभी ढंग से नहीं रहिस हवय। ये गाँव इसने छोटे हे, काला बता दे। ए सती सावित्री, ज्यादा होशियारी मत दिखा। यहू मन अंतर हे का, कहाँ कहाँ के बात ला लेके बैठ जथे भाई। गाँवेच के बात नहीं बहनी, रायपुर शहर में शादीशुदा इंसान हा एकदम देवरनिन असन टुरी रखे हिवे, अउ ओकर डौकी एकदम सुंदर अकन ले हे। अइसने मन के मोर से पाला पड़ जातिस ना बहिनी, त प्याज असन कुटी कुटी काट देते, अतना मोर आत्मा खोलथे। अरे मुझे चक्कर आने लग गया। अरे मोर जी धक ले करथे यार, का होई मोर से। ले बहिनी, मैं कन आवत हूँ, और बहिनी दीदी और नीमा दीदी ह बैठे नहीं आ सकती, मैं आवत हूँ। हाँ, ले ठीक है ना, मैं खाना बना रही हूँ, तीन झन के रंधना करते घर में। सुनत हस तो काय कहत रहिस तेन ला? मोला जी म अतना टेंशन होवत, जान दिही ते सही मोर घेंच ला मत काट दे। ते नहीं जानस जी, अमरीश पुरी काय कहिथे तेला, जो डर गया वो मर गया। अरे पगली, तेला अमरीश पुरी नहीं बोले हे, गब्बर सिंह बोले हे शोले पिक्चर में। हाँ, ले ठीक है, अमरीश पुरी एक नवा डायलॉग बोले हे, मैं टेम्पो खुश हुआ, वैसने तहूँ खुश रहे कर मस्त। अब मैं काला खुश रहा, मोर तो दिमाग रात दिन टेंशन में रहिथे। टेंशन ना छोड़, जा मिठाई ला अउ महूँ ल खवा अउ तहूँ खा अउ पारा पड़ोस के मन ला बांट, काबर कि मैं माँ बनने वाले हंव त फिर। वो बात सही है। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हाँ भाई, मिठाई लेके पहुँच। तो चुप तो टूरा। अरे, मैं बाप बनने वाला हूँ गा। दे, दे, दे। चल, एक पाकिट ल तैं खा, एला मैं ह बांट के आवत हूँ। क्यों रख दे, हाँ, तो बड़का मंगा दे हूँ। नहीं, नहीं, अच्छा। ज्यादा मीठा नहीं। नहीं, जतका खाना है ततका खा। ए। चल। काला बता रे भांचा, बोल देबे त झगड़ा का? ला बाबा, ला। क्या लाऊं? तूने बोला ना 5 करोड़ देगा। पिज्जा सिरा गे गा, रोटी तको सिरा गे, अगले साल आबे। अब वो मैं मंगइया नो हंव, मिठाई बांटे ला हंव, मिठाई। हमर घर में खुशखबरी आए हे, आने वाला है। ये भारी मिस्टेक हो गया सर। तो मंगइया बरोबर दिखत हस का, तबे धोखा हो गे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। या, एला कोन दिस नोनी? वही जात दीदी से। अच्छा, ओकर घर हरे। या, घर अंदर नइ आतिस गा, उहू हा। या, आ चल। बैठे नहीं आवत हे, कथा तेकर सेती आज बैठे ला हंव। हाँ, ले बने करे, सब इच्ची तेरे तोरो घर के आई रहिस हे, मिठाई दे दे। हमरो घर के निचट बुद्धू ताय, मैं माँ बनने वाली हूँ, तेकर सेती बांटत होही। वो तो बता देतिस कि पहले मोला खवाना रहिस ओला। कइसे करबे, बौरा गिस होही बेचारा हा, खुशी के मारे। सही पकड़े हैं। बॉयज, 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 वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोलेगा। कइसे गा एके पाकिट दे हस? कम से कम गा दू पाकिट देना चाहिए। 10 पाकिट देना से हम 100 जन परिवार हन। नहीं दे सके रे। अरे नहीं दे सके रे, ओकर तो हवा पानी गोल हो गे। का मिठाई बांटत हस गा? बाप बने खुशी में। अउ हमर घर गा? अरे तोरे घर तो आखिरी के हो जी। अच्छा, त नोनी आए बाबू आए? अरे अभी होए नहीं है भैया। साला आज के पिए के जुगाड़ ह नी जमत हे। अब बिना पिए साला जमे नहीं। रात कन साले नींद नहीं परे। कौन देखो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? या भाटो, तोला पूरा बस्ती मिठाई बांटत कथे जी, हमन का हो गेन ते में? अरे, ले चल घर डहन, एक पाकिट रखे हंव तोर बर। कहाँ घर डहन जाऊँ भाटो? 200 दे। अरे यार, 200 नहीं है जी, धर 100 रुपये। कॉल कर। हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुँच। और बंदे लोग को भी कॉल कर। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। भाई एवं बहनों, मैं नहाकर पूरा बांट देहूँ, पारा म घलो अउ दूसर पारा म तको बांट देहूँ मिठाई। ले बने करे बांटे हस। कस जी, मैं माँ बनने वाली हूँ, ते मिठाई बांटे हस, कम से कम मोला देतेस पहिली। झूठ बोलो। काय करबे मोना, खुशी के मारे मैं पगला गे हँव। रखे हँव, अइसे बात नहीं है तोरो बर। खोली में एक पाकिट हे, जा खा ले। बार बार झूठ बोलो। अच्छा, तब तो ठीक है। तभे कहाथों मोला, अतका मया करथे अउ कइसे भुला गे कहिके। मोर गाँव में सब तीरथ हे हो, हो, हो। मोर गाँव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। ये सारा दारू बहुत बेकार चीज है, जिंदगी में नहीं पीना चाहिए दारू में। ये दे, अब आज के जुगाड़ नहीं होवत हे, का फांसी लगा लंव? या, मिल गे आज के जुगाड़, भांटो खड़े हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। भांटो? हाँ? 500 रुपये दे देतेस मोला। तो चुप तो टूरा। उधारी में। काली नइ देहूँ, परन दिन दूहूँ। मैं जान रहे हूँ काबर मांगत हस, नहीं है मोर तीर पैसा वैसा। 500 त मांगत हूँ गा। अरे 1 रुपया मांगबे तभो नहीं दऊँ जी मैं ह। नहीं देस? नहीं दऊँ। सोच ले, बहुत महंगा पड़ही तोला। अरे का महंगा पड़ जाही, नहीं दऊँ जा, जौन करना है तौन कर। ये जिंदगी में नहीं सोचे रहोगे नहीं भांटो, ते ना होही। तुम लोगों को शायद पता ना हो कि मैं कितना घटिया और कमीना किस्म का आदमी हूँ। मोरो नाम ना भांटो, झोलटू राम फोकट बर नहीं है। हेलो। हेलो दीदी, मैं बोलत हूँ, तोर बाबू के मितान के सग्गे भतीजा भांटो ह जतना सिधवा दिखथे वइसन नइ हे, एक नंबर के कमीना इंसान हे। जेन ला तोर घर में रखे हस, तोर सहेली सोना, तेकर सन चक्कर हे। अच्छा। वहू ह माँ बनने वाली हे। अच्छा। ये तो लेटेस्ट न्यूज़ है, ये तो लेटेस्ट न्यूज़। ये फंस गया सीएम। सुनत हस दीदी? Hello, hello, hello. काट दिस का यार? अब तो कबाड़ी वाला खैर नहीं है, अब कहानी में जबरदस्त ट्विस्ट आही। अब उधारू राम कहाँ चले? अरे यार, खैर बुधारू बोलत हस बे, इहाँ के मन मोला बाबू रईस के नाम से जानथे बे काना। अरे भांडा फूट चुके हे यार, पहली घर में जाके पता कर। हाँ? काय भांडा फूट चुके हे बे? का बोलत हे? अरे तोर चक्कर के बारे में तोर घर वाली ल पता चल गे हे, अब तोर खैर नहीं है। वो कैसे रे? फोन करके सब बता दे। कोन हरे रे? अरे ते दुनियादारी ल छोड़, पहली मार खाए के तैयारी कर। राम, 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 राम। विष्णु, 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 विष्णु। शंकर, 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 हे भगवान, बचा लेबे भगवान, तेही बचा लेबे भगवान। अब का होही मोर? तोला का हो गे, तेन राम राम करके बोलत हवस? अब काला बताओं वो, सब भांडा फूट गे तोर हमर दोनों के बीच के। हमर ससुर के मितान के छोटे भाई टूरा हे झोलटू राम, ओहा सब ल तोर हमर बारे में दोनों ल फोन करके बता दे हे। कहाँ गे ओहा? ते दिन भर टेंशन लेवत रहिथस, जब देखबे तब आराम से। टेंशन कैसे नहीं लेवं वो? कहाँ हे ते? अब मोर भेंटही त वो फिर मारही नहीं मोला। मैं जाहूँ भैया कोनो जगह। रुक तो, ते कहाँ जात हस? टेंशन काबर लेवत हस? आए तो बात ल सुना वो, कैसे टेंशन नहीं लेवं, बता ना। पगला फोन जरूर करे रहिस मोना के मोबाइल में। या दीदी तरिया गे हे नहाए बर, ओकर मोबाइल में काकर फोन आवत रहा, देखत हूँ। हेलो। भांटो ह जतना सिधवा दिखथे वइसन नइ हे। ए रोगहा ला का होगे? हमर मन के मया देखे नइ सकत हे। काटहूँ ए रोगहा संग काय गोठ बात करना। अब समझेस एको कन बात ला? ठीक, ठीक। बाँचेंव दादा, हाय जी लागिस, मैं तो मरी जाहूँ कहत रहेंव। बाकी वो साले ह आज नहीं कल फेर दोबारा फोन लगाही वो ह, अउ हमेशा ते नहीं उठावस, कुछ न कुछ दिमाग लगाए लागही। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अइसने ताय वो रोगहा ह। अरे, वो साले बहुत बेकार आदमी भाई, वो हिसाब से। का होगे तुमन, काकर बात करत हो? यही तोर बाबू के मितान के छोटे भाई के बेटा, साले आय बाय बोलत रहिस कहिथे, उहू तोर बारे में। ओ रोगहा मोर बारे में का आय बाय बोलत रहिस हे? अरे, ओकर आदत आचरण ठीक नहीं है, एती ओती चक्कर वाली है। अच्छा। सही ताय बहिनी, वो केहू घर ना फोन लगा लगा के ना उसने लड़ाई झगड़ा करवाही से करके बोलथे। ओ रोगहा अगर मोला फोन लगा के काकरो बारे में अनाप शनाप बोलही नहीं, तो ओकर धनिया, मिर्चा, अदरक सबो ल एक मई करके भूंज। दौड़ा दौड़ा, कुदा कुदा मारहूँ साले ला। ले, मैं खेत डाहर ले कनक आवत हूँ। मारबे रोगहा ला भाई, चले काय करबे? हाँ, हाँ। मोर फलानिन हा लाजवाब हे। बोलो महाशक्ति दुर्गा मैया की जय। अरे वो दिन दीदी ने कैसे फोन ला काट दिस, आज लगा के देखन दे। हेलो। हाँ दीदी, मैं बोलत हँव, तोर बाबू के मितान के सग भतीजा। का हो गे रे, बता, ऐसे का? भाटो हा इतना कमीना हे, मैं बता नहीं सकँव। अच्छा, पूरा बात बता तो। 10,000 लेबे नहीं, मैं दे बर तैयार हूँ। हाँ, यही ला सोचत रहे हूँ। अरे भाटो हा चक्करबाज आदमी हे। ये हा माँ बनने वाली हे, लेकिन भाटो हा दू झन के बाप बनने वाला हे। कमीना। कुकुर। अब बोल, अब बोल। यहीं पे रुक जाओ। हाँ। सारा उल्टा हो गया यार, एक मोरे ऊपर गाज गिरा। ए, तू चुप रे, चुप। रोगहा मोला भकली समझे। गांव खरोत का हो गया, मोर ले होशियार कोनो नहीं। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। रोगहा के फोन आए रहिस हे, तोर बारे में उल्टा पुल्टा बोलत रहिस हे। अच्छा, साला फेर टेंशन देवत मोला। तो टेंशन मत ले, चल रायपुर में कहूँ घूम के आबो, टेंशन दूर हो जाही। ले तो तैयार हो। वाह, मेरे बस थोड़ी जाऊँ, हो जाही। ये तो भोली हे, बिल्कुल पगली हे, आगू पीछू कुछु नहीं सोचय, अड़बड़ जिद्दी हे। ये तो भोली हे, बिल्कुल पगली हे, आगू पीछू कुछु नहीं समझे, अड़बड़ जिद्दी हे। अब का होही नहीं जानव, काकर बात ल मैं मानव, लगथे हो जाही मोर काल। गोलेमाल, गोलेमाल, जेती देखव ओती हवय गोलेमाल। गोलेमाल, गोलेमाल, जेती देखव ओती हवय गोलेमाल। टूरा करत हे गोलमाल, टूरी करत हे गोलमाल, बिगड़े हवय सबके चाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखव ओती हवय गोलमाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखव ओती हवय गोलमाल। गोलमाल, गोलमाल, जेती देखव ओती हवय गोलमाल। जेती देखव ओती हवय गोलमाल। गोलमाल। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। सुन तो जी। हाँ। एक ठन बात कहत रहे हँव, वो सोनम बिचारी तको कब तक अकेले रही? तोर तो अब्बड़ पहचान हे, ओकरो बर एक आध झन लड़का पता कर ना। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। छोड़ ना वो, अरकरहा बोलथस तहूँ हा। अरे मैं क्या बताऊं मैं? वैसने मोला अच्छा नहीं लगे, तैं छोड़ ओड़ देथस, अब भी फोन लगा, अब भी। ये फंस गया सीएम। यहू मोना हा पगली हो गे, रात दिन मोरेच बारे में सोचत रहिथे। हेलो। हाँ भाटो, मैं बोलत हँव गा। एक झन लड़का बता रहितेस गा बने असन, दूजहा वाला। अरे काकर बर, बताबे तब तो रे। अरे मोर एक झन घरवाली बर ताय गा। अरे तोर घरवाली बर? ये का कहत हस रे? हे प्रभु! हे प्रभु! अरे मोर घरवाली के सहेली, जेकर नाम सोना हवय गा, ओकरे बर कहत हँव। अच्छा, अइसे बोल ना, करिया हवय, चलही रे? चल, चलही, करिया हे, का होगे? आजकल सब चलत हे। दरुहा तको हे भाई, बताए बात बने होथे, डेली एक पौवा लेथे। अब दरुहा होगे त का होगे भाटो? सब चलही, आजकल तो सबे दरुहा हे गा। आजकल तो कोनो आरुग नहीं है, चल जाही भाई। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। अतना सुंदर सहेली, दरवा बर देबो तो दिमाग खराब हो गे का? अभी जाओ, कोनो जगह खोज के आबे। बिल्कुल दरवा नहीं रहना चाहिए, मैं बता दे हूँ, जा उसने पता करबे। ले भाई, जावत हूँ। एक तो इही दरवा रोगहा के मारे मोर सहेली के जिंदगी पूरा बर्बाद हो गई। गोलमाल, गोलमाल, जेती देखव ओती हवय गोलमाल। ते मोर बारे में अतेक काबर फिकर करथस बहिनी? छोड़ ना, अतेक का जरूरी हे? ते चुप रह ना रे, तोरे जिंदगी बर तो कहत हूँ। टेंशन मत ले, तोला एक से एक डौका मिलही। भगवान घर देर हे, फेर अंधेर नहीं है, समझे? बड़ा अलकरहा समस्या में फंस गयो यार मैं। मोरे घरवाली बर बने असन लड़का देखंव। बड़ा सोचे के बात हो गई यार। देखा आपने लापरवाही का नतीजा है। जयराम साहू। जयराम, जयराम। ठीक है, मैं निकलत हूँ, मिलबो बाद में, अगर जिंदा रही जाबे त। ये ते काय बोलत हस बे? जिंदा रही जाबे तब फिर से मिलबो। झोलटू राम ह तोरे घर डाहन जात हूँ किहिसे, तोर पर्दाफाश हो जही। आज तोर धनिया, मिर्चा, अदरक सब एक मई हो जही। जेती देखव ओती हवय गोलमाल। गोलमाल। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त।